देवताभ्यो नमः। इति नैवेद्यं समर्पयामि। तरं दक्षिणतां दक्षिणां समर्पयामि। कर्पूरनीराजनम् ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते। ओम महाकाली महालक्ष्मी महासरस्वतीरूपेण गौरी देवताभ्यो नमः। इति सायंकाल निवेदन कर्पूर परिमल मंगल नीराजन दीपं दर्शयामि। अम्बे माता की, गौरी माता की, बोलो ललित परमेश्वरी की। आनंद दिव्य कर्पूर परिमल मंगल नीराजन दीपं दर्शयामि। ఈ ప్రార్థన నమస్కారాన్ని సమర్పయామి. మంత్ర